की आवाज है, बाहर जाके देखूं हूँ। डॉक्टर साहब। अरे देख देख, यो थर्मामीटर लेके तैयार हो रहा, थोड़ी पीछे हो ले। डॉक्टर साहब, बारणे नै आइयो, कोई मरीज आ रहा है। यो आ गया डॉक्टर साहब बाहर नै। सुन मेरी बात। हाँ डॉक्टर साहब। के हो गया तेरा मरीज? डॉक्टर साहब, बस बेरा ना मेरा उरै सिक, उरै सिक, उरै सिक मेरा बुखार चढ़ रहा है। ए, उरै सिक कौन सा बुखार चढ़्या करे? डॉक्टर साहब। हाँ। एक तो मेरे पूरे शरीर में भड़क लाग रही है। अच्छा। और बीपी कदे ऊपर हो है और कदे नीचे हो है। इसने साले ने बीच में कर दे। यो बीच में नहीं होता, जिब्बे तो तेरे धोरै आई हूँ, बीच में तू करेगा। मैं करूंगा बीच में। हाँ। हाँ। पर अर मेरा बुखार चढ़ा उतरे, बुखार में मेरा आराम नहीं होता कती भी। कती इसा आराम कर दूंगा, तेरा चढ़ेगा ही नहीं। किसा आराम करेगा? भीतर चाल। भीतर ले जाके के करेगा? सुआ लाऊंगा। ना डॉक्टर साहब। हाँ। एक बात बताऊं? सुए ते तो मन्ने घणा डर लागे है। तू एक काम कर। हाँ। तू मन्ने ना गोली दे दे, जो मैं उए ठीक हो जाऊंगी। सुए ते डरे मत, घणी मोटी सुई कोन्या, पतली सुई है, बेरा भी नहीं पाटे। मन्ने घणी मोटी दिखे है सुई तेरी। ना ना, कती बारीक। वैसे एक बै नू चली जाएगी आराम। डॉक्टर साहब, एक बात बताऊं? हाँ। छोरी हूँ। अच्छा। झोटा कोनी। सुन ले मेरी बात। एक बात बताऊं? हाँ। तू सुआ ते तैयार कर लेगा। हाँ। अब लगाओगा किस बळ के? किस बळ के? हाँ। उसका भी कोई बळ नू कुछ दे लगा दूंगा। डॉक्टर साहब। हाँ। ले, तेरी फीस तो मैं पहले दूं हूँ तने। अच्छा। तू मेरा हाथ मत ना पकड़। अरे तू फीस की टाल कर, तन्ने तो यहीं मैं कर दूंगा राजी। तू रुपये पकड़ ले, मेरा हाथ मत ना पकड़े, मेरी बात सुन ले। हाँ। लेकिन आराम कती इसा कर दिए जो मन्ने दोबारा नहीं आणा पड़े। अरे दोबारा आणा नहीं पड़े? हाँ। तू तो ठीक होए पाछे भी आओगी, इसा काम कर दूंगा। इसा कौन सा जुगाड़ ले रहा तू, नू तो बता। कती गज सिस्टम पूरा। इंजेक्शन छोटा ले रहा कि बड़ा ले रहा है? इंजेक्शन ना छोटा ना बड़ा, मीडियम है। मन्ने मीडियम तो लागता नहीं। ये नू कहे क्योंकि हाँ। जितनी तेरी हाइट ने देख के ना, हाँ। और वो मतलब तेरा जो इंजेक्शन है वो भी ओडक सा ही दिखता दिखे है मन्ने तो। मेरे न्यू बात समझ में नहीं आ रही, हाइट ते अर इंजेक्शन का के मतलब? और तू नू कह ना अक इंजेक्शन मतलब मेरा मीडियम है। अरे मैं इंजेक्शन की कहूँ हूँ कि मैं और ना कहता। मैं भी इंजेक्शन की ए कहूँ। सुन ले मेरी बात। ताऊ, एक काम कर, तन्ने बहुत देर होगी उछलते उड़ै ने। तू बैठ जा, तेरा सिस्टम नहीं उठण का। तू बैठ जा, तेरा ना उठे। हेलो। हाँ? यो नोकिया का पुराना फोन है। यो रेंज छोड़ रहा है। अच्छा, बावली, लाल बटन पै आंगली कर। यो रेंज छोड़ रहा है। रेंज नहीं छोड़ेगो भाई। रेंज नहीं छोड़े? ना। मतलब कती कती तण्या खड़्या है। डॉक्टर साहब। हाँ। यो जो तू इतनी मोटी सुई ले रहा है ना, हाँ। इसने देख देख के ना मेरा दूणा ताप चढ़ता हुआ है। ताप चढ़ रहा है मेरे डॉक्टर साहब, इतनी मोटी सुई ना लेवे। और सुन, तन्ने हल्लू करती देख के मेरा आप चढ़ रहा है। सुन, मैं धीरे धीरे सुई लगाऊंगा, सुई लागते ही तेरा ताप। धीरे धीरे सुई लगाओगा? धीरे धीरे। धीरे धीरे में तो डॉक्टर साहब घणा दर्द होगा। तो कच देनी सी कर दूं? कच देनी सी कर दे। नहीं करूंगा, सुन ले। पेट का ढीला कर ले, नाड़ा तार लिए सलवार। सुआ जब लगेगा। हाँ। एक बात बता, सलवार काढणी जरूरी है? नहीं। सलवार के ऊपर का भी सुआ लाग सका है। वो दरअसल नब्ज नहीं दिखेगी ना, कित लागना है। थारे धोरै तो इसा मोटा चश्मा हो, उसमें कभी देख लियो तुम। फिर तो बता, फिर बता गा के। अच्छा। हाँ, लेट के ढीला कर ले, नाड़ा तरवा ले सरवार। एक बात बताओ, उरे नै आओ। हाँ। अगर मान ले मेरे दोबारा ताप चढ़ गया, दूणा मान ले। अब तो ठीक होगी होगी तू। अगर मान ले मेरे दोबारा ताप चढ़ गया और मेरा बीपी फेर ऊपर नीचे होने लग गया, फिर मैं कित टोहूंगी तने? कित टोहूंगी? हाँ। तू एड़े आ जिए जित इब खड़ी है। ना तेरे गाम का बेरा, ना तेरे नाम का बेरा। सारी बात पूछ, बताऊंगा। अच्छा। गजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसे डाला, गजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसे डाला। गजरे ने ले ली मेरी जान। अरे मैं तेरे कुर्बान, अरे मैं तेरे कुर्बान। मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। हाँ। दुनिया है मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। ओ, पहले तो जुल्मी ने पकड़ी कलाई, फिर उसने चुपके से उंगली दबाई। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त। याद, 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 बस याद रह जाती है। हाथों में याद पिया की आने लगी, भीगी भीगी रातों में याद पिया की आने लगी, भीगी भीगी रातों में। और देवर, अच्छा तू नू बता, तूने सच्ची कुछ देख लिया है? हाँ। सच्ची? सच्ची। मतलब सब कुछ देख लिया? सब कुछ देख लिया। कहिए माँ की? तेरी माँ की। सब कुछ देख लिया मैंने। अच्छा। हाँ। देख देवर, कोई बात नहीं, अगर तूने देख लिया है ना, तुझे हर बात तुझे अगर मालूम हो गई है, हाँ। तो देख कोई बात नहीं, मैं तेरी भाभी हूँ, तू मेरा देवर है। अच्छा। है ना? ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए। और पागल, तू मेरी बात मान ले, तेरी भी मौज कर दूंगी, मौज यार। मतलब भाभी, यो बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए। सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। तीसरे ने पता नहीं पड़नी चाहिए। ना। पर तीसरे ने तो पता है जो यो कार्रवाई करके गया है। उसने तो मैं संभाल लूंगी, बस तू मेरी बात मान जा। तेरी बात मान जाऊं? अरे भाभी, छोड़ सारी बात। म्हारे खानदान की जो मान मर्यादा, जो इज्जत थी, तन्ने सारी माटी में मिला दी। अच्छा? हाँ। कह दे अपनी बात। हाँ। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। अरे इतरावे ना मानू तेरी बात, इतरावे ना मानू तेरी बात। मैं भाई आके खोलूंगा सब राज। अरे दरबारा में कर दूं तेरा हिसाब, दरबारा में कर दूं तेरा हिसाब। तू काग हंस की गैल में, तू काग हंस की गैल में, क्यों अपना मेल मिलावे से? किसते, किसते, किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? ओए होए। ओ भाभी। हो बेटे। देख देवर, तेरे फायदे की बात कह रही हूँ। हाँ। अगर तू मेरी बात मान जाएगा,